पहिराबे मोला गा, लोहा के सांटी पहिराहूं तोला हो, पोता के लुगरा पहिराहूं तोला हो, ओला पहिरबे तहन खोज आही तोला हो। पैसा ला दी तहन लकर धकर धर के रेंगत हस। पैसा ला, देखा। पैसा नी दे मैं हा। पैसा ला दी ला ना। अनर रो कहा। यो कैसे कर दिमाग खराब हे। एती आ, एती आ, एती आ, एती आ। महाराज। पैसा ला दी तहन धर के दी। मोबाइल मा कतक गोठियाबो। चल चल रे बसना दहा भाग जाबो। महाराज जी। पागेन मैं को कैसे होथे? देखा, देखा पैसा ला। अरे? रात हो, वो पैसा ला दिसे तहाने धर के टिरिक टिरिक रेंगत हस, तोला एको कन समझदारी हवे? का के? अरे मीत मितान के पैसा ला लेके जाबे, पाप के बोझा बोह के जाबे, नरका कुंड में जाबे, कीरा पर के मरबे ते हरे। हैं? अरे मैं मितान के परीक्षा लेवत रहे हूँ, रात होई मितान हे, तेन मितानी ला निभा सकथे कि नहीं निभा सके। अतेक सुंदर धर्मात्मा, अतेक सुंदर आत्मा, राजा हरिश्चंद्र तो सपना में दान करे रिहिसे। ये बेचारा हमला जियत जागत, अतेक अतेक पैसा ला हमला समर्पित कर दे। हैं? ये मितान के परीक्षा लेवत रहे, वास्तविक में मितान बहुत बड़े दानी। सही बात। ये पैसा ला लेके दे दे, अरे पाप के बोझा ला बोह के झन जा रे। महाराज। समझे? सही कहा था महाराज। हाँ। देख तो मैं चंडाली लालच में मर जाते हैं महाराज। हाँ। का? तुमन मोला क्षमा करो महाराज। हाँ। पैसा दे मितान वाला दे। मितान? आओ तो। का बात हे मितानी? मितानी? हाँ? आओ तो। देख तो मितान। महाराज हमार घर के सही कहाथे। मितान सुनत हो का? उला का कथे? बनत के समधियान अउ विपत के मितान। मितान। देख तो हमर प्रेम खातिर बर धन संपत्ति, रुपया पैसा, गाड़ी मोटर सबो दान कर देव। मितान, हरिचंद्र राजा सपना में दान करी, तुमन हकीकत में कर दे मितान। मितान, सुनत हो का? देख तो मैं चंडालिन बड़े आदमी बनहूं कि मोर सपना रहिसे। मितान, ये तो पसीना के कमाई नहीं पूरे मितान, है? ये बेईमानी चीज हे पूरही मितान, ये भगवान घर के मित्रता हे मितान, सच बात हे मितान। मैं तो क्षमा मांगे के काबिल नहीं मितान। सुनत हो का? जो भी सजा दो मितान, मैं तैयार हूँ मितान। कोई सजा नहीं है मितानी। मितान, हैं? सुनो ना, मोला हो सके तो ज्यादा शर्मिंदा झन करो। नहीं। मैं तुंहर 10 मिनट के हाँ। विनती करत हूँ। हाँ। अतके हे मोर मितान। हाँ, हाँ। मोला क्षमा कर दे। हाँ। ये क्षमा कर दे मितान। ले क्षमा मितानी। मितानी। जोहार। ले मितानी, उठ जा। ले चल, चल, चल। कहीं समझे मितान? वातिक में मितानी में पैसा कौड़ी थोरे लागथे जी। मितानी तो हृदय से होथे, आत्मा से होथे। जैसे भगवान कृष्ण और सुदामा के मित्रता होइस, भगवान राम सुग्रीव के मित्रता होइस, वैसने हमर मितानी चले मितान, सब दिन चलन अउ पैसा कौड़ी के मामला ला छोड़ो मितान। उही ला तो कथे जी मितान। हाँ। मित्र तो ऐसा चाहिए, मित्र तो ऐसा चाहिए, जस लोटा तस डोर, अपने गले फंसाई के पानी लाए बोर और पानी लाए बोर। सीताराम मितान। सीताराम मितान। हाँ। आवरे लइका हो। विशेष सूचना, दिनांक 24 जनवरी को ग्राम नवागांव थुहा में मड़ाई कार्यक्रम का आयोजन रखा गया है, जिसमें राम नारायण साहू जी ने हमारी पार्टी को 10 रुपये का नगद पुरस्कार दिया है, 20 रुपया। हमारे पार्टी की ओर से भाई साहब जी को बहुत बहुत धन्यवाद। जागो जी।